پوری دنیا میں کورونا نے پنجے گاڑ لیے، ہلاکتوں کی تعداد 4,07,000 سے زائد ہو گئی، متاثرہ افراد کی تعداد 71,36,000 سے تجاوز کر گئی۔ امریکہ میں مرنے والوں کی تعداد 1,12,549، برطانیہ میں 40,597، اٹلی میں 33,899، فرانس میں 29,125، برازیل میں 37,312، اسپین میں 27,136 اور ایران میں 8,351 افراد وائرس کا شکار۔ پاکستان میں کرونا وائرس بے قابو، روز بروز ہلاکتوں میں اضافہ، مرنے والوں کی تعداد 2,067 تک پہنچ گئی۔ 1,03,671 افراد متاثر، پنجاب میں 38,903 کیسز رپورٹ، سندھ میں 38,108، خیبر پختونخوا 13,487، بلوچستان 6,516، گلگت بلتستان 932، اسلام آباد 5,329 اور آزاد کشمیر میں 396 کیسز رپورٹ۔ میں آپ کو یقین دلاتا ہوں کہ پاکستان اس تباہی سے نہیں گزرے گا جو کئی اور امیر ترین ملکوں کے اندر جس طرح کی تباہی آئی ہے، لیکن اگر ہم نے احتیاط نہ کی، میں آج آپ کو کہہ رہا ہوں کہ ایک بڑا مشکل وقت آپ کے لیے آنے والا ہے۔ عوام نے احتیاط نہ کی تو بہت مشکل وقت آنے والا ہے، وزیر اعظم عمران خان نے خبردار کر دیا، کہتے ہیں SOPs پر عمل سے کرونا وائرس کم پھیلے گا، ماسک کی وجہ سے 50% بیماریوں سے بچا جا سکتا ہے، کوشش ہے کہ کرونا کنٹرول میں رہے، ہسپتالوں پر پریشر نہ پڑے، لاک ڈاؤن کا مقصد کرونا کا پھیلاؤ کم کرنا ہے، تمام ممالک میں لاک ڈاؤن ختم ہو چکا۔ وزیر اعظم عمران خان سے حماد اظہر اور حفیظ شیخ کی ملاقات، عبدالرزاق داؤد بھی ملے، ملاقاتوں میں کرونا صورتحال میں آئندہ بجٹ کے بارے میں تبادلہ خیال کیا، ذرائع کے مطابق بجٹ میں چند شعبوں کو جنرل سیلز ٹیکس کی چھوٹ ختم کرنے کی سفارش، غذائی اشیاء اور ادویات پر ٹیکس چھوٹ برقرار رہے گی، ود ہولڈنگ ٹیکس میں امتیازی فرق ختم کرنے کی تجویز، خام مال پر ٹیکس اور ڈیوٹی کم کرنے کی سفارش۔ وزیر اعظم عمران خان نے منگل کو وفاقی کابینہ کا اجلاس بلا لیا، وفاقی بجٹ کی تیاریوں پر بریفنگ دی جائے گی، کابینہ ملکی سیاسی، معاشی اور کرونا کی وبائی صورتحال کا جائزہ لے گی، چینی بحران کمیشن کی رپورٹ پر عمل پر بات چیت ہوگی، اقتصادی رابطہ کمیٹی کے 3 جون کے فیصلوں کی توثیق پر غور کیا جائے گا، دیگر اہم معاملات اور تقرریوں کا جائزہ لیا جائے گا۔ وفاقی وزیر اسد عمر کی زیر صدارت NCOC کا اجلاس، اسد عمر کہتے ہیں کہ رواں ماہ میں 1,000 ICU بیڈز یقینی بنائیں گے، صوبوں کے ساتھ مل کر صحت کے نظام کو بہتر بنانے کی کوشش کریں گے، کورونا سے بچاؤ کا واحد حل احتیاط ہے، وائرس کی وجہ سے ہسپتالوں پر دباؤ بڑھ رہا ہے، متاثرین کی تعداد تیزی سے بڑھ رہی ہے۔ نیشنل کمانڈ اینڈ کنٹرول سینٹر کے فیصلوں پر ملک بھر میں عوامی تحفظ کے لیے ہیلتھ لائنز پر عمل کے لیے کارروائیاں جاری، گزشتہ 24 گھنٹوں میں پنجاب، سندھ، خیبر پختونخوا اور بلوچستان سمیت اسلام آباد اور آزاد کشمیر میں ایک کے بعد ایک کارروائی، دکانیں اور کارخانے سیل، جرمانے کر دیے گئے، گاڑیاں بند، گاڑیوں کے مالکان کو بھی جرمانہ۔ وزیر خارجہ شاہ محمود قریشی کی سربراہی میں کسانوں کے اعلیٰ سطح کے وفد کی مشیر خزانہ حفیظ شیخ سے ملاقات، لاک ڈاؤن میں کسانوں کی مشکلات سے آگاہ کیا، حفیظ شیخ نے کسان رہنماؤں کو آئندہ بجٹ میں مجوزہ خصوصی ریلیف سے آگاہ کیا، کسانوں کے مسائل کو ترجیحی بنیادوں پر حل کرنے کے لیے خصوصی کمیٹی کی تشکیل کا فیصلہ، شاہ محمود قریشی نے کہا مؤثر پالیسی سے کسانوں کے تحفظات کا ازالہ کریں گے۔ وفاقی وزیر ریلوے شیخ رشید بھی کرونا وائرس کی عالمی وبا کا شکار ہو گئے، ٹویٹ میں تصدیق بھی کر دی، کہا کرونا ٹیسٹ مثبت آیا ہے لیکن کوئی علامت نہیں، ٹیسٹ مثبت آنے پر خود کو قرنطینہ کر لیا ہے۔
साबिक वज़ीर-ए-आज़म शाहिद खाकान अब्बासी और तारिक फजल चौधरी भी कोरोना वायरस का शिकार हो गए। नून लीग के सदर और अपोजिशन लीडर शहबाज शरीफ का इजहार अफसोस, कहते हैं शाहिद खाकान अब्बासी पार्टी का कीमती असासा हैं, अल्लाह उन्हें सेहत अता फरमाए। शाहिद खाकान अब्बासी ईमानदार, अहल और कौम का दर्द रखने वाले काबिल और वफादार इंसान हैं। मुल्क भर में कोरोना से मुतासरा हेल्थ केयर वर्कर्स की तादाद में मजीद इजाफा। गुज़िश्ता 24 घंटों में मजीद 108 नए केसेज और 2 हलाकतें रिपोर्ट। वजारत नेशनल हेल्थ एमरजेंसी सर्विस ने रिपोर्ट जारी कर दी। मेडिकल से वाबस्ता 253 अफराद मुख्तलिफ अस्पतालों में ज़ेर इलाज। 5 हेल्थ वर्कर्स तशवीशनाक हालत होने के बायस वेंटिलेटर्स पर हैं। 1148 हेल्थ वर्कर्स सेहतियाब हो चुके। कोरोना SOPs के तहत सेनेट का इजलास। रजा रब्बानी ने तासीरात पाकिस्तान में तरमीम का बिल पेश कर दिया। मुलाजमत पेशा खवातीन के हकूक के तहफ़्फ़ुज़ का बिल भी पेश किया गया। बुजुर्ग शहरियों और बूढ़े वालिदैन की देखभाल का बिल ऐवान बाला से मंजूर। बूढ़े वालिदैन को छोड़ने वाले को 3 माह तक कैद और 25,000 रुपये जुर्माना होगा। बलूचिस्तान से ताल्लुक़ रखने वाले सेनेटर्स का ऐवान से वॉकआउट। स्पीकर असद कैसर की ज़ेर सदारत कोरोना SOPs के तहत कौमी असम्बली का इजलास। रोजाना का इजलास 3 घंटे चलाने पर इत्तेफाक। कोरोना के हिफाजती सामान की स्मगलिंग की रोकथाम का बिल, मालियाती इदारे, महफूज ट्रांजेक्शन, तरमीमी ऑर्डिनेंस पेश। बाबर अबान ने इंतखाबी जायजा 2018 और इलेक्शन कमीशन की सालाना रिपोर्ट पेश की। ओवरसीज पाकिस्तानियों की वापसी और टिड्डी दल के मुआलने पर हुकूमत और अपोजिशन में सवाल जवाब हुए। वफाकी वजीर फवाद चौधरी कोरोना के बायस एक बार फिर कौमी असम्बली के इजलास में शरीक न हुए। कहते हैं 26 फरवरी को कोरोना का पहला केस सामने आया। 2 माह में पाकिस्तान ने तिब्बी सामान बनाना शुरू किया था। $100 मिलियन के ऑर्डर आ चुके हैं। अल्लाह ना करे कोरोना ज्यादा उरूज पकड़े। इस महीने कोरोना वायरस इंतहा पर होगा। वुहान जैसी सूरत हाल का सामना है। जुल्फी बुखारी और शेर रहमान ट्विटर पर आमने सामने। शेर रहमान ने ट्वीट में पाकिस्तान में 21% केसेस की वजह ओवरसीज पाकिस्तानियों की वापसी को करार दिया, तो जुल्फी बुखारी ने उनका बयान मुस्तरद कर दिया और कहा कि सियासी मकासद के लिए मुश्किल हालात से 2-4 तारकीन वतन को बदनाम न किया जाए। बैरून मुल्क से आने वाले मुसाफिरों के कोरोना केस सिर्फ 6% हैं। गलत मालूमात आपको तबाही की तरफ ले जा रही हैं। पंजाब काबीना की सिफारिशात पर मुख्तलिफ कारोबारों के औकात कार तब्दील। महकमा सेहत ने नोटिफिकेशन जारी कर दिया। बेकरियां, दूध, दही की दुकानें हफ्ता भर 24 घंटे खुली रहेंगी। गोश्त की दुकानें सुबह 9 से शाम 7 बजे तक हफ्ता भर खुली रह सकेंगी। नोटिफिकेशन का इत्तलाक फिलफौर होगा और ताहुक्म सानी जारी रहेगा। सिंध में पब्लिक ट्रांसपोर्ट में SOPs की मुसलसल खिलाफ वर्जी। हुकूमत का पब्लिक ट्रांसपोर्ट दोबारा बंद करने का इंदिया। वज़ीर ट्रांसपोर्ट सिंध उवैस कादिर शाह कहते हैं कि ड्राइवर्स, पब्लिक ट्रांसपोर्टर्स और मुसाफिर SOPs पर अमल नहीं कर रहे। बसों, कोचेज और दीगर पब्लिक ट्रांसपोर्ट पर जुर्माने किए इंतहाई कदम पर संजीदगी से काम कर रहे हैं। तर्जुमान बलूचिस्तान हुकूमत लियाकत शाहवानी कहते हैं 2 माह के बाद बलूचिस्तान में पब्लिक ट्रांसपोर्ट को इजाज़त दी गई है। जुमे को SOPs पर बेहतर अंदाज में अमल किया गया है। ताजरों ने SOPs पर अमल की यकीन दहानी करवाई है, जिस पर मार्केटें खोलने की इजाज़त दी। SOPs के तहत पब्लिक ट्रांसपोर्ट को इजाज़त दी। कोरोना मरीजों के ख्वाहिश जाहिर करने वालों के खिलाफ कार्रवाई की जाएगी। सऊदी अरब में मुकीम पाकिस्तानियों की वतन वापसी के लिए पाकिस्तानी सफारत खाने के सामने डेरे, लंबी कतारें लग गईं। पाकिस्तानी सफारत खाने के सामने पाकिस्तानियों की कोरोना SOPs की खिलाफ वर्जी। पाकिस्तानी सफीर राजा अली एजाज और सफारत खाने का अमला पाकिस्तानियों को कोरोना SOPs पर अमल की तलकीन करता रहा।
सुप्रीम कोर्ट में कोरोना आज खुद नोटिस केस की समाअत 2 हफ्तों के लिए मुलतवी। अदालत ने हफ्ता और इतवार को मार्केटें खोलने का हुक्म वापस ले लिया। हुकूमत को कोरोना के खात्मे के लिए कानून साजी संजीदगी से देखने का कह दिया। हुकूमती सैनिटरी वर्कर्स को हिफाजती सामान की फराहमी यकीनी बनाने की हिदायत। टिड्डी दल से नुकसानात की तफसीलात तलब। NDMA से तिब्बी सामान की तैयारी और मशीनरी दरामद करने का रिकॉर्ड और तफसीलात तलब कर ली। हुकूमत ने ताहाल कोरोना से तहफ़्फ़ुज़ की कानून साजी नहीं की। कौमी सतह पर कानून साजी का इत्तलाक़ पूरे मुल्क पर होगा। मुल्क के तमाम तर इदारे काम कर सकते हैं तो पार्लियामेंट क्यों नहीं। NDMA को मर्जी से काम का लाइसेंस नहीं मिला हुआ, एक एक चीज़ का ऑडिट करा लेंगे। चीफ जस्टिस के कोरोना आज खुद नोटिस केस में रिमार्क्स। जस्टिस एजाजुल अहसन ने रिमार्क्स में कहा, कोरोना किसी सूबे में तफरीक नहीं करता, लोगों को मार रहा है। वक्त सबसे बड़ा असासा है, किसी का इंतजार नहीं करता। SOP पर किस तरह अमल होगा। वायरस बहुत तेजी से फैल रहा है, शहरियों को भी जिम्मेदारी दिखाना होगी। कोरोना से डरना नहीं, लड़ना है। किसी भी शख्स में अलामात जाहिर हों तो अपने लिए और ख़ानदान के लिए कोरोना का टेस्ट लाजमी करवाएं। टेस्ट मुस्बत आने पर हुकूमती एहलकार उठा ले जाएंगे, ये तासुर दुरुस्त नहीं। टेस्ट मुस्बत आने पर किसी अस्पताल में लाजमी ले जाने की सोच भी गलत है। घरों में खुद को क्वारंटीना भी किया जा सकता है। कोरोना के मुश्तबा मरीजों का बाहर निकलना और लोगों से मिलना खतरनाक है।